नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कंध षष्ठाध्याय। षष्ठरे कृष्ण जन्मोत्सव आनंदे नंद सारी सर्व। मथुरा पुरे प्रवेशिला वसुदेवर भेट हेला। व्यासको मोर मुख शुणी अमृत भागवत बाणी। आनंदे पुलकित होई मुनि चरणे शिर देई। उठी जोड़िण बेनी कर राजन बोलई उत्तर। राजा परीक्षित उवाच भोमुनि होइली पवित्र शुणी चरित भागवत। कृष्णଙ୍କୁ वसुदेव नेई अइला नंद घरे थोई। तहिंकी कले बनमाली शुणिबी कृष्ण बाल केली। कही पवित्र मोते कर सेवई चरणे तुम्भर। शुणी सानंद मुनि बर बोलंती शुण दंडधर। श्री शुक उवाच निद्रा जगत मोहिथिला वसुदेव जे थोई गला। चेती चाहिला नंद राणी चियाई उठी सुलक्षणी। देखिला होइछि तनये नंद को कहिले थोकाए। शुणी मिलिला बेगे नंद पुत्र को देखिण आनंद। जेते जशोदा परिबारी राई आणंती नर नारी। ब्राह्मणे मिलिले गहळ शुभिला पुत्र जन्म गोळ। नंद देखिण द्विजगण तक्षणे पूजिला चरण। बेगे होइला शुचिवंत कांचन आनिला बहुत। ब्राह्मणे कले वेद ध्वनि मंगल शुभ लग्न घेनी। कराई जात कर्म विधि देवता पितृंकु आराधी। विप्रंकु अनेक पूजिला बेनिनी उत धेनु देला। मंडिण वस्त्र अलंकार चंदन कुसुम चामर। तिल पर्वत मान करी देला कांचन वस्त्र भरी। विप्रे पढ़िले वेद चारी रंगे नाचंती गोप नारी। सुतमा गध बंदी मिली गावंती मंगल उचारी। बाजई वीर तुरी भेरी आनंदे मंगल महुरी। नंदर घरे पुत्र जात चहल शुभे अप्रमित। गोपन घरे जेते लोके चियाई धाई छंती थोके। सुखरे पाहिला रजनी बाहर होइले कामिनी। अगणा खर की पहरा चंदन गोली दियंती छेरा। पीढ़ारे सुवर्ण कलसे तोरणा लंबांती हरसे। गोरुंकु मंडिले गोपाळे वस्त्रभूषण फूल माळे। वृषभ सुरभि बाछुरी हळदी तेल तांकु बोली। गौड़े शुचिवंत होई आनंदे अलंकार लाई। हार कंकण कर्ण फूल नूपुर बाजेणी अमूल्य।
ଏମନ୍ତ ହୋଇ ଅଳଙ୍କାର ହସ୍ତେ ଘେନିଲେ ଉପହାର। ଏକ ଆରକେ ଆଗ ହୋଇ ମିଳିଲେ ନନ୍ଦ ଘରେ ଯାଇ। ଗୋପୀଏ ନିତ୍ୟ କର୍ମ ସାରି ଦେହରେ ଅଳଙ୍କାର ଭରି। ପିନ୍ଧିଲେ ନାନା ବସ୍ତ୍ରମାନ ଆନନ୍ଦେ ମନ ଛନ ଛନ। ହସ୍ତରେ ଘେନି ଅର୍ଘ୍ୟସ୍ଥାଳି ରଙ୍ଗେ ଚଳିଲେ ଗୋପ ବାଳି। ଏକ ଆରକେ ଯାନ୍ତି ଜିଣି ଚରଣେ ନୂପୁର ବାଜେଣି। କେହିଲେ ଉଠି ନ ଚାହାନ୍ତି ଗଗନେ ଯେହ୍ନେ ଗ୍ରହପନ୍ତି। ଚଳନ୍ତି ଶ୍ରବଣେ କୁଣ୍ଡଳ ନିତମ୍ବ କୁଚ ହେମମାଳ। ଆକାଶେ ଦେବେ ଛନ୍ତି ଚାହିଁ ଗୋପୀ ଚଳନ୍ତି ଗୀତ ଗାଇ। ଜାନ୍ତେ ବିରାଜେ ମହିସ୍ଥଳୀ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ହୁଳହୁଳି। କବରୀ ଫିଟି ଫୁଲମାଳ ଜାନ୍ତେ ପଡ଼ଇ ମହିତଳ। ଆନନ୍ଦ କେ ପାରିବ ଲେଖି ହରିଙ୍କି ଯାଉଛନ୍ତି ଦେଖି। ନନ୍ଦର ମନ୍ଦିରେ ମିଳିଲେ ମଙ୍ଗଳ ଘୋଷନାଦ କଲେ। ଅନ୍ତୁଡ଼ି ଶାଳେ ଯାଇ ମିଳି ହାସ୍ୟକେ କରନ୍ତି ଢମାଳି। ଯଶୋଦା କୋଳେ କୃଷ୍ଣ ଦେଖି ନିର୍ମଳ କଲେ ଚର୍ମ ଆଖି। ଅକ୍ଷତ କୃଷ୍ଣ ଶିରେ ଦିଅନ୍ତି ଆନନ୍ଦେ କଲ୍ୟାଣ କରନ୍ତି। ବୋଲନ୍ତି ଯଶୋଦାଙ୍କୁ ଚାହିଁ ଧନ୍ୟ ଜୀବନ ତୋର ଆଇ। ଆମ୍ଭ ଆୟୁଷ ଘେନି କରି ତୋ ପୁତ୍ର ରଖୁ ନର ହରି। ଏ ଆମ୍ଭ ଗୋକୁଳ ରଖିବ ଏହାଙ୍କୁ ରଖୁ ସଦା ଶିବ। ହଳଦୀ ତେଲ ଘେନି ଥୋକେ ଲେପନ୍ତି ଏକ କୁଆରକେ। ଖେମଟା ବାଦ୍ୟ କରତାଳି ନାଚନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଗୁଆଳି। ବିଜୟ ପରମ ମଙ୍ଗଳ ଆନନ୍ଦ ମାନଙ୍କର ମୂଳ। ଗୋପାଳେ ଏକ କୁଆରକେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଦୁଧ ଦଧି ଥୋକେ। ଲବଣୀ ଘେନି ମରା ମରି ନାଚନ୍ତି ଏ କୁଆରେ ଧରି। ଆନନ୍ଦ ହୋଇ ନନ୍ଦରାଏ ଭଣ୍ଡାର ଫେଇଲା ଥୋକାଏ। ଅନେକ ଗୋରୁ ବସ୍ତ୍ର ଦାନ ତୋଷିଲା ଜଣେ ଜଣେ ମନ। ରୋହିଣୀ ନିକଟେ ମିଳିଲା ଅନେକ ଧନ ରତ୍ନ ଦେଲା। ଗୋପୀଙ୍କୁ କରିଣ ହରସ ଭୋଜନ ଦେଲା ଷଡ଼ରସ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ମନେ ଗୁଣି ଗୋପେ ବିଜୟ କମଳିନୀ। କେ କହୁ ଗୋପର ସମ୍ପଦ ଯହିଁ ବିଜୟ ଆଦି କନ୍ଦ। ଶୁଣ ହେ କୁରୁ ନୃପମଣି ଜନ୍ମ ଉତ୍ସବ ଅନ୍ତେ ପୁଣି। କଂସର ଆଡ଼ତିଆ ଥିଲା ନନ୍ଦକୁ କ୍ଷଣେ ନ ଛାଡ଼ିଲା। ଦଇବେ ଆକଟ ପାର ନେବ ସେ ବରଷକ କର। ଗୋପାଳ ମାନଙ୍କୁ ବସାଇ ନନ୍ଦ ବୋଲଇ ଶୋକ ବହି। କଂସ ଆକଟ ମୋତେ କରି ମୁଁ ଆଜି ଯିବି ମଧୁପୁରୀ। ପୁତ୍ରର ଚିନ୍ତା ତୁମ୍ଭେ କର କହି ଚଳିଲା ଗୋପବୀର। କଂସର ଛାମୁରେ ମିଳିଲା ସୁନିଆ ଧନ ଗଣି ଦେଲା।
ଧନ ବସନ ଦେଲା ଶାଢ଼ୀ ମେଲାଣି ମାଗିଲା ତକ୍ଷଣ କିଣିଲା ନାନା ଦ୍ରବ୍ୟମାନ ଗୋପନ ବରେ ଯେତେ ଲୋଡ଼ା ତାଳ ଜମ୍ବିଳ ଆମ୍ଭ ସଢ଼ା ମନର ସାନନ୍ଦେ କିଣିଲା ଏ ମନ୍ତେ ରଜନୀ ହୋଇଲା सकटे भरी मन तो से ए मन्ते दिन अवशेषे सारिला रंधन भोजन निरते पुत्र तहि मन नंदर आगमन शुणी वसुदेव जे मने गुणी स्वभावे नंद मित्र मोर ता घरे अछि मो कुमर तार कुशले मोर इष्ट न पुण जाने कंस दुष्ट एमंत मने विचारिला नंदर निकटे मिलिला मित्रर आगमन देखी उठिला आसन उपेक्षी आनंद होई कला कोल बसिले जाई एक मेल पूर्वर कथा मान कही एक आरके भाव बही बोलई वसुदेव हसी नंद कुशल परशंसी वृद्ध बयसे तोर सुत शुणी होइली कृतकृत्य मनुष्य जन्म रहे सार बोलंती संसार बेभार दारा तनय बंधुगण धन संपद ए कारण एते नथिले दुख पाई उभय लोके सुख नाही ए पुणी नुहई ना सत्य दर्पणे प्रतिमा जेमंत चित्र प्रतिमा प्राय ठोळ जेसने समुद्र कल्लोळ भले अछंती नागकुळ तृण बारुद कंदमूळ तृण विरुद्ध कंदमूळ गोपाळे अछंती ना भले रोहिणी नंदन रतुले मोहर रोहिणी रसुत तुम्भे ताहार तात मात पिता विच्छेदे अरक्षित तुम्भर पाळिबा उचित मुकी करिबी उपकार एते अंतरे गृह मोर जीवन्ते कुआरे सखा मरणे पर लोके देखा एमंत मित्रर स्वभाव आनंदे कहे वसुदेव नंद जे वसुदेवे चाहि बोलई शोक भर होई भूमित्र बड़ई विकल नयनु बहे अश्रु जल देवकी कला केते पाप अल्प दिने एते ताप प्रसवे बरसे बरस छपुत्र कला कंसनाश एबे दुहिताए होइला कंसर हस्तु शून्य गला एकथा कर्मर आयत जगत कर्मे आत जात एहा जानती ज्ञानी लोक तेणु न लागे दुख सुख बोलई वसुदेव शोके जाहा अर्जिली पूर्व लोके से कला कर्मटी मोहर
ଭୂମିତ୍ର ବେଗେ ଯାଅ ଘର, କଂସ ଆଦେଶ ଘେନି ଶିରେ, ଜଗତେ ବୁଲନ୍ତି ଅସୁରେ, ମାରିବେ ଯେତେ ବାଳ ପୁଅ, ଭୂମିତ୍ର ଦଣ୍ଡେ ହେନର, କହି ଚଳିଲା ବସୁଦେବ, ନନ୍ଦର ମନ ଉଦବେଗ, ଶୁଣିଣ ମିତ୍ରର ବଚନ, ନନ୍ଦର ମନ ଛନ ଛନ, ସକଟେ ନାନା ଦ୍ରବ୍ୟ ଭରି, ଚିନ୍ତଇ ପ୍ରଭୁ ନର ହରି, ବାଜଇ ଶଙ୍ଖ ଭେରି ତୁର, ନଗରୁ ହୋଇଲା ବାହାର, କୃଷ୍ଣ ଆଦେଶ ଶିରେ ଘେନି, କହିଲେ ଶୁକ ମହାମୁନି, ପଣ୍ଡିତେ ଶୁଣ ହରି ଲୀଳା, ଏ ଭବ ସାଗରକୁ ଭେଳା, ଏ ନାବେ ବସ ଭ୍ରାନ୍ତି ଛାଡ଼ି, ନମର ମୋହ ଜଳେ ବୁଡ଼ି, ସମ୍ପଦ ସ୍ୱପ୍ନ ପ୍ରାୟ ଦୃଶ୍ୟ, ତେଣେ ନ କର ଯେ ବିଶ୍ୱାସ, ନିରତେ ଚିନ୍ତ ନର ହରି, ନମର ଶୂନ୍ୟେ କଳି କରି, ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଜ୍ଞାନ ରସ, କହି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे नन्दोत्सव नाम षष्ठाध्याय।